नाज़रीन असां तव्हांजे साम्हूं पेश करे रहिया आहियूं अख्तर अली जी ही रिपोर्ट। अख्तर अली जी रिपोर्ट मुताबिक़ इंडस्ट्रियल एरिया कोटड़ी जे मुलाज़मनि जो एहतजाज थियो। उन्हनि एहतजाज में उन्हनि चयो आहे त ॿियो महीनो गुज़री वियो आहे, पघार न थी आहे। ॿियनि इदारनि में कन्वेंस अलाउंस नथो कटियो वञे, पर असांजो कन्वेंस अलाउंस बि कटियो वञे थो। हुननि एहतजाज जारी रखंदे चयो त असांखे पघारूं ऐं पेंशन जारी कयूं वञनि ऐं कटियल कन्वेंस अलाउंस वापसि ॾिनो वञे। यकीन कयो सुबुह हिते ॿ दोस्त आया, हिन वक़्तु उहे मौजूदु न आहिनि। हिन महिल टाइम बि तक़रीबन 1 बजे खां वधीक थी वियो आहे, 1 खां वधीक थी वियो आहे। त असांजा उहो दोस्त परेशान रोई रहिया हुआ। हिकिड़ो पियो चए त मुंहिंजे जेको सो वालदा जी तबियत ख़राबु आहे ऐं असांजे डिपार्टमेंट में जेको सो असांखे का बि हेल्थ जे हिसाब सां का बि सहूलियत मुयसरु न आहे, जंहिंखे 7 साल थी विया आहिनि ऐं असांखे उनजो अलाउंस बि न पियो ॾिनो वञे। ऐं ॿियो त तमामु जेके बि ॿिया डिपार्टमेंट आहिनि सिंध जा, उन डिपार्टमेंटनि में कन्वेंस अलाउंस न आहे कटियो वियो। असां वटि कन्वेंस अलाउंस कटियो पियो वञे हे 2 महीननि खां वठी। इन जी बि जांच पड़ताल कई वञे त इहो छो पियो कटियो वञे ऐं असांखे बराए महिरबानी असांजे जेको सो कन्वेंस अलाउंस बि लॻाए ॾिनो वञे ऐं असांजे पघार खे रिलीज़ कयो वञे। माण्हू ॾाढा परेशान आहिनि। महिरबानी साईं। कोटड़ी साइड के मुलाजमन के कोटड़ी साइड के मुलाजमन के करेक्ट ऑफिसरन के निकालो।